नहीं, ऐसे और ऐसे बस करथे। कैसे? ऐसे करथे, ओकर बाद ऐसे। मैं सिखा दूँ तोला। बेटा, भूख लग रहा है। हाँ, भूख लग रहा है। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े वाला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के आप मन ला गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम संगवारी हो। तो चलो फिर आज के हम ब्लॉगिंग के स्टार्ट करथन संगवारी हो। तो आप मन हमर ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहू। और मम्मी हा ब्रश करत हे मम्मी? हाँ। मम्मी मॉर्निंग मॉर्निंग अभी ब्रश करत हे। जय जोहार संगवारी हो, जय श्री राधे राधे। हाँ, तो मम्मी की तरफ से सब झन ला राधे राधे। और धुआं धुआं आप मन ला दिखत होही, तो धुआं धुआं ना बाबू के सेकाई के लिए मम्मी लगा दे हे। अभी बाबू ला सेकाई करने वाला हे, पर बाबू सेकाई करथे ना संगवारी हो, बहुत बड़े टॉस करत हे, काबर कि ओला सेकाई करना मतलब कि का बतावो। मोर बेटू यहाँ पे संगवारी हो हनुमान जी के गीत ला सुन सुन के मस्त खेलत हे। अउ चुबक गुड मॉर्निंग। अरे बाप रे, यही खुशबू के कारण मैं हा बिस्तर से उठ के आवर लगिस हे। अच्छा। का बनावत हे ऐसे करके? तो देखो संगवारी हो, आज तो बनत हे, ये का हरे देखो, सलगा बड़ा। कौन कौन ला पसंद है भाई सलगा बड़ा? मम्मी, ये हो गया का सब्जी? देख तो। तोला पसंद है? बोला हाँ, पर खा नहीं सको। लेकिन नहीं खा सके। का? ऐती हमर बाबू हा भी आगे हे, झाऊ। बाबू। झाऊ। बेटा, ते खावे ना तो मैं खा लूँ, बोल। झाऊ। और रोए ना तो चुपचाप हो गए अभी। नींद आवत, नींद आवत ओला। हाँ, हो गया, चुपचाप हो गई मम्मी। थोड़ा सा भीगे हुई अंदर। भीगी हुई, डबका में डाले ना। कतका बेर हो गया पूरा डाले? फूल तो फूले सन तो दिखत हे। तो देखो संगवारी हो, आज मौसम भी बदली बदली हेवे, पानी नहीं गिरे, शीत गिरही। कैसे मम्मी? Good morning. Good morning, जय श्री राधे राधे। और तोर पोता का करत भाई? पोता एकदम तैयार हो गए, वॉक में जाएगा। चाटत हे। दे ना, बढ़िया मस्त लगा दे, चांद बना के झाड़ू से मांगे दे, पापड़ तो है कहीं, पापड़ के ऊपर कर तिरिया वाला। तो यहाँ दे ना, कैसे फैल गई है। यहाँ दे। देखा? ए, चांद बनाते बनाते ट्रेन बनवा लिया बेटा। सितारा बन गया वहाँ। हैं? नहीं, सितारा नहीं, आगे बढ़ गए। सितारा तो इसी से ट्रेन बनवा है आज वहाँ। आज हमारे यहाँ बना था सलगा बड़ा। कैसे? हाँ, ता पेट ला खाली करके रखे रहे। हाँ। ठीक है। हैं? ओ, अरे घुमात नहीं बने मोला कैमरा। हैं? कैमरा घुमात नहीं बने। ऐसे करथे जी। मोर से तो हाथे नहीं जाए, मतलब ज्यादा दिन हाथे नहीं, ऐसे और ऐसे बस करथे। कैसे? ऐसे करथे, ओकर बाद ऐसे, मैं सिखा दूँ तोला। संगवारी हो, देखो, मोला अभी एडिटिंग करना है। मैं सोचे कि सबो मोर काम धाम फिनिश हो गए, अब मैं हा वीडियो ला एडिटिंग कर देता हूँ, वीडियो ला डाले के लिए करके। तो ये महाशय उठ गए, देखो, और देखत भी है, गंदू कहीं का। कैसे मम्मा को परेशान करना है बस तेरे को। कैसे देख रहा है इधर कैमरे के साइड में, कैसे देख रहा है सोना? हंस भी रहा है, हंस भी रहा है। बोलता हूँ, जय जोहार, जय जोहार। मेरी मम्मा के चैनल को सब्सक्राइब कर देना, लाइक करना, कमेंट करना। आज मैं बोल रहा हूँ भाई, ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब होना चाहिए मेरी मम्मा के चैनल को, है ना बेटा? हाँ। तो संगवारी हो, ऐसने ना मोर एडिटिंग करे में ना लेट हो जाथे, ओकर कारण हमर वीडियो है ना 1 बजे, 1:30 बजे ऐसे डलथे, कारण कि बाबू ह बहुत परेशान करे बर लग जाथे ना। ये तो अभी उठ गए है, अब मोला वीडियो बना, मतलब एडिटिंग करना है, अब मुश्किल भी होत, काबर कि क्यों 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 करथे ना, तन एडिटिंग करत नहीं बने मोला। कैसे बहुत परेशान करता है बेटा। गंदू। ओ, रोने लग गया मेरा भैया। नहीं ना बेटा, मत रोना बेटा, एडिटिंग करूंगी रे। सोनू, ये लल्ला। अरे बाप रे। तो संगवारी हो, देखो, फुल्ली फाइनल हमर बाबू रेडी हो चुके हैं, नहा के बढ़िया ये देखो। ड्रेस व्रेस भी पहन डरे हैं। अब देखो, दादी बात कर रही। देखो कैसे नहाए के बाद कैसे बात कर रही है। और दादी, दादी। सोना। धूप है ना, आहे बाबू। बाबू। हाँ, बेटू, ये, ये। बाबू। ओ दादी। हाँ, लाला। बाबू। वाह, इसको नहीं निकालते, बुज्जी नहीं निकालते। ए कैमरा के सामने गंदू बनथे। बाबू। अभी तो बात कर रहा था बुज्जी। बाबू, वो ऐसे दूध खोजत हे, दूध खोजत हे। दादी, दादी बेटा, दादी बात नहीं करेगा। दूध खोजत हे। मम्मा से शिकायत है, मम्मा का शिकायत कर चल तो, ओ दादी। बाबू, बाबू, क्या हुआ बेटा? भूख लग रहा है? ओ, भूख लग रहा है। भोजन दे दे, ओ मम्मा। और पूछ तो, और क्या पूछेंगे दादी? जवाब देना बेटा। बाबू। मुड़ी ला ऊपर करना जी। ऊपर करना बेटू। अरे, चिल्ला नालिया मिले बाबू। ए, प्रसाद निकाला था। नालिया मिले बाबू, भोजन मंगलैली। प्रसाद निकाला था। अरे, दादी क्या पूछ रही है? देख, दादी क्या पूछ रही है? देख। भोजन दे दे ओ बहुरानी, भोजन दे दे ओ बाबू। हाँ, बेटू। भोजन दे दे ओ। भूख लगा? भूख लगा? अरे मेरे बाप, भड़क क्यों रहा है? क्यों भड़क रहा है? क्यों भड़क रहा है? हाँ? बता दो बेटा। क्यों भड़क रहा है? वीडियो नहीं बना रहे हो आप? सोना। बोलना बेटा। आओ। क्यों भड़क रहा है? बाबू। क्यों भड़क रहा है? बाबू। हाँ। हाँ, भड़क रहा है भैया, भड़क रहा है। क्या मैंने पढ़ ला लगा करे गला वाला। तो संगवारी हो, फाइनली मैं रेडी हो चुके हूँ। तो अभी मैं कहीं जाने वाला हूँ, अभी तो नहीं बताता हूँ कहाँ जाता हूँ, वो सरप्राइज है। चलो आप अपन वीडियो में बने रहो और देखो, है ना। तो कहाँ जाता हूँ पापा? बाने बताओ, बाने बता। चल, चल, वही ढंग जाके बताओ। फिर अभी बता दे संगवारी मन ला, सस्पेंस नहीं पता लग जाही। मैं बहुत ही स्पेशल जगह जाने वाला हूँ, तो एक अभी नहीं बतावत हूँ, सॉरी, माफी दूँ। हाँ, फाइनली मैं अपन गाड़ी निकाल चुके हूँ, पापा अपन गाड़ी में जाने वाला है। संगवारी हो, फाइनली मैं दीदी यहाँ आ चुके हूँ अभी, और कुछ सामान लेगे बर, काबर कि ये थोड़ा से पीला चावल और ये राड, ये सामान लेगे बर आ हूँ। और एकर का जरूरत, आप मन सोचत हो ना, तो अभी जरूरत पड़ही, और वीडियो में बने रहो, आप मन ला सब पता लग जाही कैसे, है ना? तो चलो फिर मैं चलत हूँ, अब वहाँ पर जाना है मोला। अरे हो, अभी तक आप मन कन्फ्यूजन में रहे हो कि काबर, मतलब कहाँ ले जाने वाला है करके, तो आप मन देखो, ये हरे बहुत पहले खरीदे रहिस पापा मन जमीन, तो यहाँ पास अभी पानी चेक करे बर आए हैं, है ना, मतलब पानी चेक करे आए हैं, तो चेक करत हैं। तो यही बस रहिस हे और कुछ नहीं, यही जगह लाने वाला रहे हूँ आप मन ला। तो चलो आप मन ला बैक कैमरा दिखात हूँ मैं। हाँ संगवारी हो, जो खंबा गड़े हे पूरा वहाँ से लेकर पूरा यहाँ तक हमर प्लाट हरे। तो देखो यहाँ पास पानी करके बतावत हे। हाँ। ले, नहीं, देख लेना साइड। ए, हाँ, थोड़ी चला रख देता हूँ अभी। ए दे। तो यहाँ पास एक पानी निकल चुके हैं। ऐसे करबे, एक तो चावल वावल ला के पूजा कर। हाँ। तो यहाँ पास एक ठो और निकले है, यहाँ पास एक और जगह है। तो संगवारी हो, फाइनली काम समाप्त हो गए, जो काम के लिए आ रहे हैं हमन ह। फाइनली दो जगह पानी निकले है, अब कहीं पर भी जब खोदाना रही तो वहाँ खोदाही, है ना। चलो फिर चलथन घर अभी। पैसा ल भगवान में चढ़ा, चावल पैसा ल छीट, भगवान बाबा भोलेनाथ में चावल डाल। तो संगवारी हो, देखो आज जो आए महाराज दान ले बर। नारायण हरे राम भगवान, हरे आनंद हरे मैया राम, हरे भगवान के रवाय द्वार, हरे बैठे हमारे बाबा नजर, हरे नारायण के पूरन करे, हरे सदा रखे भोला भगवान। हरे आज के हमर वीडियो ला ना बस अतने धुरिया तक रखत हों। वीडियो पसंद आ गया होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू। और मया दुलार हमर चैनल में जरूर बनाए रखो संगवारी हो, ठीक है। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।